सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि अब तुष्टिकरण के न संतुष्टिकरण के आधार बनावल गेल हे। कर्नाटक में चुनाव प्रचार चरम पर पहुंच गेलक। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी चुनाव प्रचार करैत अंतिम में सबसे कहलका कि अपने लोग अयोध्या में आथिन। बिहार में पंचायत उपचुनाव लेल 3,522 पद पर चुनाव 25 मई के करावल जाए। 27 मई के चुनाव परिणाम आ जाए। आम आदमी पार्टी के शैली ओबेराय निर्विरोध चुनल गेलन दिल्ली के महापौर। श्रद्धालु सभे लेल खोल देवल गेल बद्रीनाथ धाम के कपाट। आनंद मोहन के आज सवेरे सवेरे सहरसा जेल से रिहा कर देवल गेल। गुजराती ठग कहे जाए पर तेजस्वी यादव पर हो सका है मुकदमा। पंजाब के पूर्व मुख्यमंत्री प्रकाश सिंह बादल के निधन पर राष्ट्रीय शोक के तहत तिरंगा झंडा झुका देवल गेल। दंतेवाड़ा में नक्सली सभे के आईडी ब्लास्ट में 10 गो जवान शहीद हो गेलन। जापानी अंतरिक्ष यान चंद्रमा पर उतरते क्रैश हो गए। ईरान में शिया धर्मगुरु आयतुल्ला अब्बास के गोली मार के हत्या कर देवल गेल। चीनी राष्ट्रपति जिनपिंग यूक्रेनी राष्ट्रपति जेलेंस्की से फोन पर कैलन बातचीत। बीएसएफ के जवान पाकिस्तानी ड्रोन के मार गिरौलन। ड्रोन से 2 किलो हेरोइन जब्त कैल गेल। अब गया जी से लखनऊ लेल सीधा ट्रेन सेवा शुरू हो गेल। एकात्मा एक्सप्रेस के फेरा बढ़ावल गेल है। 12 चट्टी में 1300 टन अवैध कोयला पुलिस कैलक जब्त। 6 गो धंधाबाज के भी पुलिस धरलक। गया जी में चरमरा रहल है जलापूर्ति व्यवस्था। टेकारी के पंचदेवा पुल भी एगो ट्रैक्टर दुर्घटनाग्रस्त हो गए, जेकरा में चालक के मौके पर मौत हो गया। और अब कुछ खेल के समाचार। केकेआर आईपीएल में आरसीबी के हरा दिला। अब धरना स्थल पर बैठल पहलवान सभे कर रहलन है पहलवानी के तैयारी। एशियाई बैडमिंटन में सिंधु आउ श्रीकांत क्वार्टर फाइनल में जगह बना लेलन। आईपीएल में मैक्सवेल हर छठा गेंदा पर छक्का उड़ा रहलन है। चली चलित अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।